अर साइड में उसका बुड्ढा बैठा, अर बीड़ी पी और झड़का दे, बीड़ी पी और झड़का दे। उस बुड्ढे का बेचारे का सारा अंगोछा जला दिया। अर फिर उस बुड्ढे तै बोल्या, "हाँ ताऊ, कुण सा गाम का है?" बोल्या, "क्यां तै भाई, गाम नै भी फूकैगा?" अर हरियाणा में हर जगह कॉमेडी है, चाहे कितना ही सीरियस माहौल हो, ओड़े भी हांसण के मौके मिल ए जावेंगे। किते कोई आदमी मर जे, उस तै सीरियस तो मन्नै लागदा नी कोई बात होगी, पर ओड़े भी आपां जब ध्यान तै सोचां, ओड़े भी कई हांसण की बात मिल जाएंगी। न्यू ए किसे गाम में एक आधी लुगाई इसी होया करै, जो रोण में पूरी एक्सपर्ट होया करै, जिन्नै मरणा खपणा में रोणा जमा सुथरी तरीके तै आया करै। घर में मर जो, रिश्तेदारी में मर जो, उसे नै बुलावेंगे। न्यू एक गाम में एक लुगाई थी, जिसनै जमा सुथरी तरियां रोणा आया करदा, अर उनके पछीत में कोई मर गया अर उसनै बुलाण आगे। बोल्या, "दिखे, 5 मिनट खातर आ जा, सोण सा करणा है।" अर वा गूंदै थी चून। बोल्या, "देख, बात इसी है, मन्नै तो 10 मिनट लागेंगी, बाळकां की रोटी राटी घाल के आऊंगी।" बोल्या, "देख, माटी तो होए, इसा सोण ए सोण तो करया, 2-1 मिनट लागेगी, आ जे।" उन्नै सोच्या, "चल घणी ए वा बात होई तो चाल, चाल पड़ूंगी।" उन्नै सोच्या, "भाई, बाळक तो सैं चून धोरै, चाल मैं सोण ए कर आऊं, फिर आके रोटी पो दूंगी।" वा उस लुगाई गेल्यां बिकगी। इतनी हाण में बाळकां नै सोच्या, अक मेरी माँ करै के है इसा? दूसरे, चौथे, पांचवें दिन बुलाण आ जाएंगे, "चाची आइए, दादी आइए।" इसा मेरी माँ के करै जो हमनै नी बेरा। बाळकां में पूरी उचाटी, बाळक भी छात पर चढ़ गए। अर वा बेचारी जांदे शुरू होगी, "हम लागां किसके सहारे, दादा छोड़ डीगर गया।" असली बोलै, "हाय हाय दादा छोड़ डीगर गया, हाय हाय दादा छोड़ डीगर गया।" इतनी हाण में उन्नै देख्या, छात पर बाळक चढ़ रहे हैं, चून नै तो कुत्ते ले गए। अरे वो नदम कहावै कुकर, बातें बातें जुटगी। "मेरा क्यूं पी रे सो खून, बाळको तळै उतर ल्यो, हाय हाय बाळको तळै उतर ल्यो, हाय हाय बाळको तळै उतर ल्यो। कुत्ते ले गे चून, बाळको घर नै मर ल्यो, हाय हाय बाळको घर नै मर ल्यो, हाय हाय बाळको घर नै मर ल्यो।" इसा इसा काम होते हैं कई बार। अर एक आधी लुगाई तो इसी होवै है, जब उसका आदमी मर जे तो उसको कोई फर्क नहीं पड़ता, अर दिखावा इसा कर देगी, जितनी भी लुगाइयां के आदमी मर रहे हैं ना, सब तै घणा दुख उसे का है। कांधां में टक्कर मारेगी, बाळां नै पाड़ेगी अर भूंडी तरियां रोगी अर के कहूगी, "ए मन्नै छोड़ डीगर गया ए, मैं एकली रहगी ए, मैं कुकर सबर करूं ए।" अर उसका भीतरला के कहूगा, "ए ठीक होया छोड़ डीगर गया ए, मेरी तो मौज होगी ए, मैं सुहामणी लाऊं ए अर उसकी पिलसण खाऊं ए।" इसी इसी लुगाई भी है, बेरा ही नहीं पड़ता, दुख हो रहा है, राजी सै, सौदा के हो रहा सै। अर एक आधी लुगाई तो इसी होया करै, वा गोडा नुआण आली सारी क्रूजर में बैठ लेंगी अर ऐन टेम पै आवेगी। अर उसनै नू नहीं बेरा ओड़ै के मर रहा है, कुण मर रहा है, कोई आंट नहीं, उसमें बैठ दिए। अर इसा उसका दिमाग होवै, भाई, सब तै पहले उतरदे मैं शुरू करूं। औरां नै तो के मन ताकी भी नहीं खोली हो, इतणा सब तै पहले जाके के कहूगी, "हाय कोयल बागां की, हाय कोयल बागां की।" इतनी हाण में एक लुगाई उतर के आगी अर उसके कान में कहूगी, "ए कोयल कोनी थी, कागा था।" इसी इसी भी लुगाई होगी। अर इसी इसी एक आधी और पा जा करें, नू एक आधी शुरू हो जाएगी, उसनै भी नहीं बेरा अड़ै कुण मर रहा है, के कहूगी, "हाय केला तोड़ लिया, हाय केला तोड़ लिया।" अर फेर बेचारी दूसरी लुगाई सोचेगी, "के कह रही है?" नू तो बता नहीं सकै, वा बेचारी उसके धोरै आके कहूगी, "ए केला तो दूसरे हाण टूट रहा है, अड़ै तो लुगाई मर रही सै।" इसी इसी भी लुगाई होवै सै। एक बार परस में एक बुड्ढा मर गया ताश खेलदा खेलदा। थोड़ा तो कोई बाळक उनके घरां बिक गया अर दादी खावै थी रोटी। बोल्या, "दादी, मेरा दादा मर गया।" वा क्यां नै गोळ करै थी। फेर बोल्या, बोल्या, "दादी, मेरा दादा मर गया, तन्नै कोई दुख नहीं?" बोल्या, "रे, दो एक टूक रह रे सैं, ये खाण दे, फेर देखिए तेरी दादी की सर्जिकल स्ट्राइक, मार मार किलकिनी गाम नै कट्ठा कर ल्यूं तो।" अर एक आधी लुगाई तो इसी होवै है, घर तै छह रोट पाड़ के, दो कटोरे लासी पी के जद गोडा नुआण जावैगी अर सारी धुर जमा चुपचाप जावैगी, किमे नहीं बोलै। अर उतरदे ओड़ै बारणा आगै इसी चिंघाड़ मारैगी, जणू दो फेस की लाइट आगी हो। अर भीतर जांदे अर के मन 2 मिनट पाछै कटोरा चा का मुंह कै लाए पावैगी अर के कहूगी, "हाय, जमा मूत बरगी बणा राखी है, चीनी के तो जमा दाणे नहीं गेर राखे, चाला हो रहा है बेबे।" अर एक आधी लुगाई तो गोडा नुआ के जमा नहीं राजी होंदी। अर जै उसनै नू बेरा पाट जे, फलाणी जगह फलाणा बूढ़ा मर रहा, ओड़ै जग कर राख्या है, तो सवेरे सब तै पहले पाटड़ी लेकर पिकअप के पाछे डाला पे बैठी पाऊंगी। अर ओड़ै पहुंचदे पहले तो दिखावा करेंगी, "ए, बड़ा अच्छा बूढ़ा था।" अर बाट उन्नै जलेबियां की, खा के ओड़ै धड़ी जलेबी, अर फेर नू भी बाट देखेंगी, 2.5-1 किलो बाळकां की और बांध देंदे तो ठीक हो जांदे, वै भी खा लेंदे। तो आपां बात करांगे आज सासू की, बहू की, अर उन दोनों के बीच में पिस रहे उन छोर्यां की। जै कोई छोरा अपणी लुगाई की मान ले, तो उसकी माँ नू कहगी, तन्नै तो बन्नो जमा सर पर चढ़ा राखी है। अर जै कोई छोरा अपणी माँ की मान ले, तो बन्नो नू कह देगी, तू तो सारी ए बात अपणी माँ की मानै है। ओ छोरा तो बेचारा कांध अर खोद के बीच में आ जे है, उसका बस चाले नी, ओ सांझ तै पहले बाबा बण जे। फिर वे भी बेचारे नू सोच कर रह जे हैं, कई बाबे जेळां में पड़े हैं, उसतै तो अच्छा घरे ठीक सै। तो आज आपां बात करांगे अक किस ढाल की पहले सासू, बहू अर बेटे होया करदे, अर आज किस ढाल के होवै हैं। पहले घर में नई बहू आया करदी, तो नरी जगह धोक मरवाया करदे। बाहरली माता, भीतरली माता, बसंती माता, बाबा सरिया, दादा खेड़ा, अर जमा चाह में धोक मारया करदे। अर ईब आली किते नी धोक मारदी, सारा कुणबा उन्हें की धोक मारै है, भागवान म्हारा घर बसा दिए। अर सिंगरण दोरण का इतना चाह आजकाल आलियां नै, बस पूछो ना। अर पहलड़ियां नै कड़ै चाह था बिचारियां नै, चाह भी हो तो कौण पूछ्या करदा, कदे टूटी आगी, नहांदी हो के मन कोई चाह आला आ गया, बिचारी उल्टे लत्ते पहर के चाह बनाण आंदी, खेत में तै बरोटी ले आया, वा कटवांदी। पहलड़ी लुगाइयां नै कड़ै सिंगरण दोरण का बेरा होया करदा, कोई बाहर तै आ जांदी, उसकी रिस में रिस लाग जांदी। नू एक बाहर तै आ रही होगी अर जलेबी जूड़ा कर रही थी, उसका तो मर्ज बैठ गया कि मन्नै भी यो ए जूड़ा करणा। करणा आवै नी, जिसनै इतने साल आले बाळां की चोटी करी हो, अर वो जलेबी जूड़ा तो राम का हाथ लाण आली बात सै। फिर भी 4-5 घंटे ला दिए, आधी किलो बाळ पाड़ कै आगे गेर दिए, कड़ै जलेबी जूड़ा हो था। फिर भी हार कै उन बाळां में कड़ै लुटिया लाटिया फंसा के वो अपणी जाण में तो उसनै जलेबी जूड़ा कर लिया। अर नूनै उसकी सासू हांडै लुटिया टोहंदी, लुटिया कड़ै गई, मन्नै तो उरै धरी थी, ओड़ै वा ताती हो रही, अर वा एंडण अपणा जलेबी जूड़ा टांग के हांडण लाग रही आंगण में। इतने में छोरा आ गया, खेत में जा रहा था, बोल्या, माँ री मन्नै रोटी दे दे। बोल्या, अरे तेरी बन्नो पै ले ले रोटी राटी, आड़ै बर्तन खुरे। हो गया बिचारी अपणी बन्नो धोरै। बन्नो जांदी नू बोली, देखिए मेरा जलेबी जूड़ा। छोरा गर्मी में काहल हो रहा, भूख लाग रही, कड़ै जूड़्यां नै बारी थी, मारया उसकै एक थपेड़ा, वा लुटिया 10 फुट नाली में जाके पड़ी। सासू पड़दे नू बोली, रे बेटा, दो और मार, अपणी डेगची और खुरी है। इसे इसे काम होया करते, कड़ै जूड़्यां नै बारी थी। अर आजकाल आलियां नै कोई काम ए कोनी। सवेरे उठदे ही यूट्यूब पे जूड़े बनाण सीखेंगी अर लागी रहंगी सारा दिन जूड़े बनाण। किमे तो काम ए करके राजी कोनी, किमे इनके आदमी भी इसे सैं। घर आंदे नू कहंगे ना, आज सुथरी कोनी लागदी, परसूं आला जूड़ा घणा अच्छा लागै था। बस या बात कहंदे तो उस जूड़े नै खोल के इतना पहलड़ा जूड़ा नी बण जांदा, चाहे 5 घंटे लाग जो, चाहे बाळक रोंदा हो रोटियां खातर, कोई आंट नी, ओ जूड़ा करणा जरूरी। इतना जुल्म हो रहा है। पहले सासू बहुआं नै जमा काम में पिन्ने राख्या करदी, सांस नी लेण दिया करदी, घर का भी करदी, अर जब कुणबे में ब्याह जांदा तो उसनै सांस नी आया करदा। सासू के कहंदी, ए बेटी, अपणे कुणबे में ब्याह है, काम का कोई उलाहणा नी आणा चाहिए, जमा दब के काम करणा है। जै आज आपां काम करांगे, तड़कै अपणे बिवाणे होणे हैं, फिर वह भी अपणा करेंगे। तो बिचारी का सबेरे गुद्दी में हाथ ला देंदी, सांझ तक उसकी ओड़ै फिरकी बंधी रहंदी। कदे गोबर गेरना, भैंसां करणा, खेत में तै बरोटी ल्याणी, रोटियां की तो बिचारी की ना सोधी ए कोनी होया करदी। अर आज आलियां की ना पूछो, सासू इतनी चालाक सै, जमा टेमा टेमी पै तो जावेंगी अर अपणी बहू नै नू कहंगी, ए बेटी, मैं आपे बता दूंगी, जब रोटी तैयार होंगी, किसे बाळक नै भेज दूंगी, अर आके चुपक देसी खा के अपणे घर आके कूलर तळै सैं सैं सोइए। अर मैं उन्हें आपे कह दूंगी, म्हारे तो बाळक याणे सैं, रहंदे कोनी। इसे इसे काम हो रहे हैं, इसे कुणबे रह गए, इसा प्यार रह गया। टेम गेल्या सब किमे बदल गया। पहले घर में कोई सामान ल्याणा होया करदा, चाहे तो सुसरा ल्यांदा, चाहे सासू ल्याया करदी। अर जै बहू बिना पूछे एक कप भी लियांदी, तो रात नै उस बहू की पेशी लाग्या करदी। अर सासू अपणे बेटे नै के कहंदी, ले रे भाई, या घर की ताळी, या ए संभाळ लेगी, या दाऊं संभाळेगी। अर आज आली सासुआं नै तो जद बेरा पाटै है, कोई सामान आया घर में, जब वो आंगण में खाली पॉलीथीन उड़दे फिरैं, जब उन्हें समझ में आवैगा, हाँ भाई, घर में कोई सामान भी आया है। इब तो अपणे रमले ठमले रह गए, आपके बाळकां नै देख कर राजी अर मियाँ बीबी, बस तीसरा कोई नी हो, देखदे त्योड़ी पड़ जे हैं। पहले छुट्टियां में नणद के बाळक आ जांदे, मामा के तै आ जांदे, और भी रिश्तेदारियां में तै आ जांदे, तो देख कर राजी होया करदे अर कहा करदे, घर भरया भरया अच्छा जी लागेगा। अर ईब आजकल आलियां नै न्यू बेरा पाट जे, अक सबेरे मेरी नणद के बाळक आवेंगे, तो अपणे बाळकां नै न्यू कहूंगी, रे बेटा, अपणे सारे सौदे लको द्यो, तड़कै आतंकवादी आवैंगे। बता, आतंकवादी नै गोली काढेंगे? जमा नी शर्मांदी, किसे नै नी देख कर राजी। अर शर्म की तो के बताऊं, पहले जब छोरी ना बटेऊ लेण आया करदा तो घणी शर्माया करदी। न्यू एक छोरी ना बटेऊ लेण आ गया अर उसने बटेऊ देख के पल्ला कर लिया। अर पहले तो आदमी भी भोले से होया करदे। उसके बाबू ने पल्ली ओढ़ ली। इतनी हाण में एक पड़ोसी आके बोल्या, "अरे चतरू, बटेऊ आ रह्या, तू पल्ली ओढ़ रह्या है?" बोल्या, "भाई, म्हारी छोरी ए नी देख कर राजी, म्हारा के साला लागे है।"